क़िस्मत तरीन क़ौम है जंहिं वटि लतीफ़ हुजे ऐं लतीफ़ खां पोइ अयाज़ हुजे। वॾे वण जी छांव में नंढा ॿूटा सिरजी न सघंदा आहिनि। फोटोसिंथेसिस न थींदो आहे, सिज जा किरणा न पहुचंदा आहिनि। शाह लतीफ़ जहिड़ो हिकिड़ो वॾो नालो हुजे उन ई वतन में, उन ई वतन में लतीफ़ खां पोइ अयाज़ पैदा थियण केॾी ख़ुशनसीबी आहे। ऐं उन अयाज़ ग़ालिब वॾो शाइर हो, पर ग़ालिब खे पंहिंजे माण्हुनि सां बि एतिरो प्यार हुजे इहो असांजे वस में त कोन्हे। शेख अयाज़ हिकिड़ो वॾो अज़ीम शाइर हुजे, हा तमामु वॾो फन, तमामु शानदार पैगाम, पर पंहिंजे माण्हुनि सां जुड़ियल न हुजे। हा सिंध सां ॾाढो प्यार न हुजे, सां पंहिंजे वतन जे समूरे उन्हनि ॻाल्हियुनि खां जिन खां असीं बेज़ार आहियूं, चङियुनि ॻाल्हियुनि सां हर को प्यार कंदो आहे। उहे शयूं जिन खे रोज़ ॾींदियूं उन्हनि खे जॾहिं अयाज़ आइडियलाइज़ करे थो, ही कारी उस कमाटनि ते उस बेज़ार गर्मी, ही कारी उस कमाटनि ते ऐं वेड़ी चंद जे वाटनि ते था वारीअ जा वसकार थियनि, सो देश मुसाफ़िर न जोड़े। जित माकड़ माकड़ ॿूटनि ते ऐं गरम हवा जे झूटनि ते था झांगीअड़ा झूझार अचियनि, सो देश मुसाफ़िर न जोड़े। आस या हिकु वार वसन ऐं जरखर वीरो तार वसन ऐं बादल बरसी बसदकन, सो देश मुसाफ़िर न जोड़े। सिंध सां मोहब्बत, प्यार, उनजे थर सां, उनजी वारीअ सां, उनजे लुकुनि सां, उनजे झोलनि सां, ठके जी हवा में गुलाबी बदन ढके कीअं अजरक सॼो वासवन। मंज़र ॾिसो, ठके जी हवा में गुलाबी बदन ढके कीअं अजरक सॼो वासवन। इहा सिंध काबो काशी बा, चवे छा बि को शेख या ब्रह्मन। जॾहिं सिंध ते सुरमई रातड़ियूं खसे निंड नेरा असां खां गगन, कुहाड़ीअ ॾियां ॾोह कहिड़ो अयाज़, कपे जड़ असांजी वियो कान ॾिन। भेटूं ॾिसो, मोहब्बत ॾिसो, तशबीहूं ॾिसो। ॾाठा हारनि जे हथनि में अयाज़ जी तशबीह, सॼो ॾेर ॾाठा करे जे उभा, लखे ईद जा चंड उभरी पो। ॾाठा हवा में ऐं ईद जा चंड, ऐं उहे ॾाठा उभा थियनि त ईद जा चंड अहिड़ी ख़ुशियूं। उहा मंज़र कशी जॾहिं सिंध लाइ आहे, तॾहिं ॾेर में ॾाठा उभा थियण ईद जो चंड आहे। पर उहा जॾहिं महबूब लाइ आहे, हसीन महबूब, खूबरू महबूब, उनखे जॾहिं भेट कबी आहे, शाइरनि भेट कई आहे, तजम्मुल, ताज, मेकअप, सुठा कपड़ा, बख़्तल, पर जीअं लतीफ़ साईं उनजी भेट मारविन सां कई हुई, ससुनि सां कई हुई। अयाज़ सिंध जे उन ख़ूबसूरती खे जॾहिं पेश थो करे, सोचियो छा थो चए, ततीअ में घड़ो का भरे थी पई, काड़ो बाय कांदा। अदा वेही रहो, पोयां पाण खे ॾिसो। ततीअ में घड़ो का भरे थी पई, थरी सूंह चमका करे थी पई।
छोकिरी वञे पई न मेकअप आहे न कपिड़ा सुठा आहिनि, पेरनि में शायदि लिफूं हुजनि, वारीअ ते हली हली, मथे में शायदि थर में पाणी जी खोट जे करे चीड़ पियल हुजे, कतीअ में घड़ो का भरे थी पई, थरी सूंहं चमका करे थी पई, उहो कांध कहिड़ो उन खे ॾिसूं, सुहागण त बह बह भरे थी पई। उठे जी हवा में खया मोर पर डुकी जेल हर हर छड़े थी पई, सखीअ खे ॾिजे साह घोरे आयास, मगर छा कजे जो परे थी पई। प्यार रात अंधेरी वाह थधेरी, उभते तारा छाया, हाय पिरी याद आए, घर में गिणी चोरी करी, खिलंदो वती मां पई चवां तेरे पवां, पर जो मुड़ी ओ सल जुड़ी, मुंहिंजा पिरी ओ भांवरा ओ सांवरा। प्यार सां कमिटमेंट, चांदनी रातुनि में कह राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई। हेठि ॾिसो, चांदनी रातुनि में कह राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई, या सुगंधन में भरियल के वाह जे झूटे जियां ॼण तूं हुई। हेठि ॾिसो, ऐं आऊं छा आहियां, वो पहाड़, उन्हनि पहाड़नि तां जॾहिं गॾु लहंदो आहे, वो पहाड़ी बकर, वो पहाड़ी हरण जॾहिं उन में साणो थी पहाड़ सां लहंदो आहे पाणीअ जी तलाश में। हाणे हेठि ॾिसो, चांदनी रातुनि में कह राबेल जे बूटे जियां ॼण तूं हुई, या सुगंधन में भरियल कंहिं वाह जे झूटे जियां ॼण तूं हुई, खीर थर तां गॾु को नए गाज ते जीअं झुके तीअं मां हुयुसि। खीर थर तां गॾु को नए गाज ते जीअं झुके तीअं मां हुयुसि, रण में कोई हरण पानी ॾिसी ॾाढो झुके तीअं मां हुयुसि। तूं मिली मूंखे त सारो जग मिलियो, ॿियो छा खपे मुंहिंजी सखी, मां ॻाल्हि ॾाढो परे जे दग मिलियो, ॿियो छा खपे मुंहिंजी सखी। ऐं उहो शायर काश हींअर शेख हयात हुजे हा, उहो जॾहिं बुख जी अकासी करे थो, को शेख हयात हुजे हा 2010 जे ॿोॾियुनि में